नाज़रीन, सॼी सिंध जियां टंडो मोहम्मद खान में भी पैरामेडिकल स्टाफ ओपीडी जो बाइकॉट करे अलामती बुख हड़ताल कई आहे। उन हवाले से ॾिसूं था काज़ी शम्स बांभड़ की रिपोर्ट। सॼी सिंध जियां टंडो मोहम्मद खान जे सिविल अस्पताल में पैरामेडिकल स्टाफ तरफ़ां ओपीडी बाइकाट करे रिस्क अलाउंस समेत ॿियनि अलाउंस बंदि करण वारे अमल ख़िलाफ़ पैरामेडिकल स्टाफ जे शहबाज़ बलोच, उमर मेमण ॿियनि जी अॻुवाणी में एहतजाज कयो वियो। एहतजाज जे मौक़े ते आवाज़ न्यूज़ सां वीचार वंडींदे चयो त जॾहिं खां कोविड स्टार्ट थियो आहे तॾहिं खां असीं रोडनि ते आहियूं। कंहिं न कंहिं सूरत में हेल्थ वर्करनि सां नाइंसाफ़ी कई थी वञे ऐं हिन सिचुएशन में जंहिं वक़्तु कोविड हले पियो, जंहिं वक़्तु फ्लड या विक्टम्स जेके आहिनि असीं मैनेज करियूं पिया, ऐं इन खां अलावा ओपीडीज़ में वार्ड्स में जेको बेइंतहा रश आहे, मलेरिया जो आउटब्रेक आहे। नर्सिस के जेके भी हेल्थ में मुलाज़िम आहिनि 1 खां 22 ग्रेड ताईं सभिनी खे रिस्क अलाउंस मिलंदो हो, जेको हिननि कोरोना अलाउंस ॼाण आहे बंदि कयो आहे। जॾहिं त असांखे कोरोना अलाउंस मिलियो ई कोन्हे ऐं ॾींदा बि कोन हुआ। हीअ रिस्क अलाउंस आहे जेको हेल्थ में कमु करण वारो 1 ग्रेड खां 22 ग्रेड ताईं आहे। उन्हनि सभिनी जो बुनियादी हक़ आहे जेको मिलणु खपे। आउं सम्झां थो हाणे जीअं मौसम रिस्की अचे पियो कोविड जे हिसाब सां, त हीअ उन जे लाइ त असांखे कोविड रिस्क अलाउंस जेको बंदि कयो वियो आहे सडन, जॾहिं त असां कंहिं वक़्त में हेल्थ प्रोवाइडर हुआसीं ऐं अॼु असांखे केरु पुछण वारो न आहे। इन जे करे असांजो मेन जेको इशू आहे, या हीअ हक़ खणी चइजे, इशू न खणी चइजे, हीअ हक़ आहे, त इहो ई हक़ असांखे ॾिनो वञे जेको अचानक असां ते विझ बणिजी कड़की पियो आहे ऐं असांजी पूरी सिंध खे डिस्टर्ब कयोसीं। असां नाइंसाफ़ी कई वई आहे, जेको हेल्थ रिस्क अलाउंस बंदि कयो वियो आहे, इहो नाक़ाबिले बर्दाश्त आहे। असां आला इदारनि खां इहो मुतालबो कंदासीं त हेल्थ जे मुलाज़िमनि जी बेचैनी ख़तमु कई वञे, फौरी हुननि जो जाइज़ मसइलो जेको आहे उनखे हल कयो। ग्रैंड हेल्थ अलायंस सिंध जे पारां सॼी सिंध में हेल्थ रिस्क अलाउंस जी बंदिश ख़िलाफ़ मुकमल ओपीडी जो बाइकाट कयो वियो आहे। उन सिलसिले में अॼु टंडो मोहम्मद खान में असां ग्रैंड हेल्थ अलायंस डॉक्टर्स, पैरामेडिकल, नर्सिस, LHW, क्लारिक्स सभिनी जी मुश्तमिल हिकिड़ी गॾियल तंज़ीम आहे। हिकिड़ो अलायंस जो नालो आहे, जे गॾियल असां सभिनी जो एहतजाज आहे। हिकिड़ो ई मुतालबो आहे रिस्क अलाउंस फिलफोर बहाल कयो वञे। मुतालबो इहो आहे त जेको हेल्थ रिस्क अलाउंस आहे उहो जेको आहे बहाल कयो वञे, छाकाणि त हीअं जेको आहे ज़्यादातर जेको आहे मॉनसून जो जेको हले पियो इमरजेंसी डिक्लेयर कयल आहे। नाज़रीन, पैरामेडिकल जे अॻुवाणनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि जो चवणु हो त असांखे कोविड अलाउंस पहिरियां खां ई न ॾिनो वेंदो हो, असांखे सिर्फ़ु रिस्क अलाउंस ॾिना वेंदा हुआ जेके पिणु बंदि कया विया आहिनि, ऐं गुज़िरियल फ्लड दौरान असांजा पघार पिणु कटिया विया आहिनि, उहे पिणु असांखे वापसि कया वञनि। ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो। कैमरामैन सागर सोलंकी सां गॾु काज़ी शम्स, आवाज़ TV न्यूज़, टंडो मोहम्मद खान।